भैंसिया जब धक्का मारे कहले कि देखी दीदी की बड़की दीदी अपन लोग तू केकरा घर दुला हाले पाकिट में भाग रहा हाजीपुर से हमरा दांत कमजोर हन हां इनका रतौंधी के बीमारी हंसे के बाद नहीं हां अबे लाइट होता है अबे चिन्हा जी अबे लगे 6 बजे के बाद इनका लौटे लगे एक दिन ऐसा ही अपन गई रहले अपन लड़कन संगे क्रिकेट खेले हां आवनिया नहार हो गए अब चलल बा आ तले सामानवा से मेहरारू होने से अपन चलल आवत ओकरा देहिए में जाके धक्का मार के मोहल्ले वाले मेहरारू के देह में धक्का आ कहत रहे कि गांव के लोग बहुत बाउर हो गइल बा सांझ हो गइल अभी ले भैंस अपन खुले छोड़ चले मौगी कॉलेज की नाती भैंस है मारल ये 4 टा बरा तो अभी का बुझाइल काई दादा पर मेहराज में हम धक्का अपन बोले कि ठीक बा गलती हो गई लगले आगे जाए लेकिन गलती हो गई गलती वाला बहुत जाए लगले आ तले कुछ दूर आगे गइले त सही में एगो भैंस चरे के खुला रहा वो अपन घरे लौटा रहा आ तले जाके वो करे में मार तब याद बा कि थोड़ी देर पहले मेहरारू से जुड़ाई भैंसिया जब धक्का मारे कहले कि देखी दीदी की बड़की दीदी अपन लोग तू केकरा घर ऊपर जाना नहीं लेकिन गलती से धक्का लागल जानबूझ के मरले तो खाली बाउर बात बोल आ कहतर की मजा में सब है कि अजीत हल चलाई बैठ तब बाउरे होई आज ओसन माहौल नहीं खे हम बाउरे गइले हम बाउर गइले जे जैसन गावेला ओसन ने गावे निमन गइबो त निमन गाते आ बाउर गइबो बाउर गाते हमरा लेखा निमन हमरा लेखा बाउर ये धरती पर जन्म नहीं खेला आजकल केक कैसन गाओ तो बताओ के पड़ता है YouTube पर बहुत सुंदर लगे अरे तोरा बिना नीक नहीं तो सामने हमरा के अरे का कि अरे तोरा बिना नीक ना हिला गले बुझातिया और सामने तोरा बिना नीक नहीं सामने गोली बड़ो